भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक बाय विकास बिहारी। गावे में पवन हिलावे में खेसारी केहू में ऐसा ना बा कलाकारी। अरे सुनो हो, गावे में पवन हिलावे में खेसारी केहू में ऐसा ना बा कलाकारी। अरे बुझल डायलॉग मारे में बहुते निरहुआ के नाम बा। छपरा जिला के शान बा खेसारी लाल जे कर नाम बा। पूरा भोजपुरियन के जान बा खेसारी लाल जे कर नाम बा। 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 दुनिया जाने बिहारी के नाम से बाबा हजान उनको अपने ही काम से कोइले बारे ऐसा न कमावा चाहे ले लोग दिल जान से अरे ये सब सच्चाई बा हो। दुनिया जाने बिहारी के नाम से बाबा हजान उनको अपने ही काम से कोइले बारे ऐसा न कमावा चाहे ला लोग दिल जान से। रुपया के घमंड न कला के गुमान बा। कोई बात बा हो, छपरा जिला के शान बा खेसारी लाल जे कर नाम बा। पूरा भोजपुरियन के जान बा खेसारी लाल जे कर नाम बा। खेसारी लाल जे कर नाम बा। खेसारी लाल जे कर नाम बा। कहे सनोज ठोकी किला हो, घर हो छपरा जिला हो। उमेश विकास मन डोला कहेले कहियो न पड़ी है उ ढीला हो। अरे काहे पढ़िए हो हमनी के बारी सना। कहे सनोज ठोकी किला हो, घर हो छपरा जिला हो। उमेश विकास मन डोला कहेले कहियो न कहियो उ ढीला हो। आगे बढ़ो भोजपुरी उनकरी है कहा नाम बा। बोरले बा छपरा जिला के शान बा खेसारी लाल जे कर नाम बा। पूरा भोजपुरियन के जान बा खेसारी लाल जे कर नाम बा। भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो